ఓం శ్రీ దుర్గాయై నమః. శ్రీ దుర్గా పంచరత్నం. ते ध्यानयोगानुगता पश्यन् त्वामेव देवीं स्वगुणैर्निगूढां त्वमेव शक्तिः परमेश्वरस्य मां पाहि सर्वेश्वरि मोक्षदात्री. देवात्मशक्तिः श्रुतिवाक्यगीता महर्षिलोकस्य पुरः प्रसन्ना गुहापरं व्योमसतः प्रतिष्ठा मां पाहि सर्वेश्वरि मोक्षदात्री. परास्य शक्तिः विविधैव श्रूयसे श्वेताश्ववाक्योदितदेवि दुर्गे स्वाभाविकी ज्ञानबलक्रियाते मां पाहि सर्वेश्वरि मोक्षदात्री. देवात्मशब्देन शिवात्मभूता यात्कुर्म वायव्यवचो विवृत्या त्वं पाशविच्छेदकरी प्रसिद्धा मां पाहि सर्वेश्वरि मोक्षदात्री. त्वं ब्रह्मा पुच्छा विविधा मयूरी ब्रह्मा प्रतिष्ठास्युपदिष्टगीता ज्ञानस्वरूपात्मतया किलानां मां पाहि सर्वेश्वरि मोक्षदात्री. इति परमपूज्य श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती स्वामीकृतं दुर्गा पंचरत्नं संपूर्णम्. ओम श्रीमात्रे नमः. ओम श्री दुर्गायै नमः.